12, 12, 12, 12, 12 तिया 36। 12, 12, 12, 12 तिया 36। 12, 12, 12, 12, 12 तिया 36। 12, 12, 12, 12, 12 तिया 36। सा रे सा, सा रे सा, सा रे सा, सा रे सा, रे ग रे, रे ग रे, रे ग रे। गलती से सही घर में आ गयो, तइसे लागत हे। ये हीरालाल शास्त्री गुरुजी घर हे का? गुरुजी घर में हे? हव, इहिच हे। तैं तो उही हस ना, जेन ओ दिन मोला खिसियाए रहे? फेर तैं इहाँ का करत हस, तेन ला बता। ये तोर पूछे के लायक बात नो हे। तैं काबर आहस, तेला बता। मैं हा? मैं ना, मैं गुरुजी करा ना लोक संगीत सीखे बर आए हंव। ए देख, झोला म नरियर लेके घलो आए हंव। ए देख। तैं सूट पहिन के छत्तीसगढ़ी लोक गायन सीखे बर आहस? फेर बाबूजी ले तो आज नइ मिल पाबे। तैं काली आ जा। वाह, थोड़ा सुन तो लो। ओ स्वीटी जी, ओ डॉली जी, ओ कैटरीना जी, ओ झकली जी। चल हट। अरे झकली नहीं, जैकलिन कहत रहेंव, जैकलिन। बाबूजी, एखर मतलब ये गुरुजी के बेटी हे, हैं? बेटा भोला रसिया, इही घर में तोर जिनगी के मकसद पूरा होही। ये घर में तोला सुख मिलही, संगीत मिलही, अउ जीवन संगिनी मिलही। यस! जाके अपन बाबू ल कहि दे, एक बने सुर के गवैया, भोला रसिया, खुद ओखर चेला बने बर पधारे हे। सिर्फ सुर ह बने रहे ले काम नइ चलय, वो असुर नहीं होना चाहिए। फेर बाबूजी तो आज नइ मिल पाही। तैं काली आ जा। ओ दीपका, का हे करीना कि प्रियंका, ओ धुसका, धुसका, अनुष्का। आ जा, बाबूजी तोर इंतजार करत।